हम गईली रहे मुँह पे गामा छाके धइले अन्हार में अनार भाद बइले अन्हार में अनार भाद बइले आरे मारावा से घाटावा में जब हम गईली रहे मुँह पे गामा छाके धइले अन्हार में अनार भाद बइले अन्हार में अनार भाद बइले लहबनी चिल्लाए तो छोड़ के भाग तब ही से मनवा हमर भइल बा पागल लहबनी चिल्लाए तो छोड़ के भाग तब ही से मनवा हमर भइल बा पागल जब हम गईली रहे मुँह पे गामा छाके धइले अन्हार में अनार भाद बइले अन्हार में अनार भाद बइले आरे मारावा से घाटावा में जब हम गईली रहे मुँह पे गामा छाके धइले अन्हार में अनार भाद बइले अन्हार में अनार भाद बइले चंद्र मोहन कराइल रहे साथ में जाने जाने में घटना घटल वही रात में जहे राम जखमी के सियर आइल रहे साथ में जाने जाने में घटना घटल वही रात में चंदन जो बनवा हमार धइले आरे मारावा से घाटावा में जब हम गईली रहे मुँह पे गामा छाके धइले अन्हार में अनार भाद बइले अन्हार में अनार भाद बइले आरे मारावा से घाटावा में जब हम गईली रहे मुँह पे गामा छाके धइले अन्हार में अनार भाद बइले अन्हार में अनार भाद बइले काल्हे हम गइल रही सखी के बारात में उहे घटना घट गइल गइया मोरा साथ में आइल रहेला माटी का कइले आरे मारावा से घाटावा में जब हम गइली रहे मुँह पे गामा छाके धइले अन्हार में अनार भाद बइले अन्हार में अनार भाद बइले आरे मारावा से घाटावा में जब हम गईली रहे मुँह पे गामा छाके धइले अन्हार में अनार भाद बइले अन्हार में अनार भाद बइले। राज स्टूडियो स्टेशन रोड सुगौली।